अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अवां जो मेज़बान एहसान नारेजो अॼु जे ख़बरनामे सां तव्हांजी ख़िदमत में हाज़िर आहियां। मटारिया मां अवेज़ कुल मेमून जी रिपोर्ट मुताबिक़ गवर्नर सिंध इमरान इस्माइल जी मटारिया जे दौरे खां पोइ शुरू थियल कोरोना वायरस जे केसनि जो सिलसिलो तेज़ थी वियो आहे। जिन गवर्नर जे प्रोग्रामनि में शिरकत कई उन्हनि जा टेस्ट पॉज़िटिव अची रहिया आहिनि। कोरोना जे मुतलिक़ फोकल पर्सन डॉक्टर नज़ीर बल्ला सईदाबाद जे हिकु सहाफ़ी ऐं हिकु औरत समेत वधीक माण्हू हिन मौज़ी मर्ज़ जो शिकार थी चुका आहिनि। ज़िले जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि सां तालुक़ रखंदड़ 32 ॼणनि जी टेस्ट कई वई, जिन मां 7 कोरोना केस जी तस्दीक थी आहे। नसीराबाद मां गुलशन मंगीअ जी रिपोर्ट मुताबिक़ सिंध हुकूमत जे हुकुमनि तहत 47 ॾींहं में लॉकडाउन खे असराइतो बढ़ाइण जे लाइ नसीराबाद जी इंतिज़ामिया मुतरक नज़र आई। सिटी पुलिस जी गश्त में इज़ाफ़ो नज़र आयो। ॿिए तरफ़ जुमे जे ॾींहुं 12 वॻे खां 3 वॻे ताईं मुकमल लॉकडाउन रहियो। किथे बि जुमे दिमाग़ जे इतमाम जी इजाज़त न ॾिनी वई। ॿिए तरफ़ सुजाग शहरी इताद नसीराबाद तरफ़ां ऐं इताद जे सदर मंसूर सूमरो, जनरल सेक्रेटरी फ़कीर अली गुल कांदड़ो ऐं ॿियनि जी क़यादत में सेबको इंतिज़ामिया ख़िलाफ़ 3 ॾींहं बि हथनि में विञणा खणी एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। बदनवान एसडीओ जी बदिली, गैरक़ानूनी लोड शेडिंग जो ख़ात्मो ऐं ट्राली ट्रांसफार्मर जी फ़राहमीअ जो मुतालबो कयो वियो। कुब मां वहीद अली जामड़ो जी रिपोर्ट मुताबिक़ कुब जे ॻोठ साहब खान चाकराणी जी रवासण हिना ज़ाल अनवर अली धी निसार सिराई मीडिया ऑफिस पहुची एहतिजाज कंदे चयो त मुंहिंजो मुड़ुसु अनवर अली मुंहिंजे मथां हरूभरू तशद्दुद कंदो रहे थो। मूंखे 5 साल अॻु नशो ॾेई ग़लति फ़ोटू कढी मुंहिंजे पहिरें मुड़ुस खां तलाक ॾियारे मूं सां शादी कई ऐं मूंखे ब्लैकमेल कंदो रहियो। हुन चयो त मुंहिंजो मुड़ुसु मूंखे बदपेशो करण जे लाइ मजबूर कंदो रहे थो, इंतज़ार करण ते तशद्दुद जो निशानो बणाए थो। हुन चयो त मां अमर जे रिटायर्ड थियण ते उन खां 5 लख वठी घर ठारायो, जंहिं ते बि कब्ज़ो कयो अथसि। बस वारा मूंखे इंसाफ़ ॾियारीनि ऐं मूंखे अनवर खां तलाक ॾियारे मुंहिंजे घर हवालो कयो वञे। पिरियालो मां सुबत अली नारेजो जी रिपोर्ट मुताबिक़ पिरियालो भरिसां ॻोठ अलाबश शेख ते हथियारबंदनि जी चढ़ाई, घर खे बाहि ॾेई छॾी फायरिंग कंदा फरार थी विया। राति देर सां फैज़बंद बिडो थाणे जी हद में ॻोठाणे ॻोठ अलाबश शेख जे मथां हथियारबंदनि हमिलो करे ॾिनो ऐं ॻोठाणे मोहम्मद जुमन शेख जे घर खे बाहि ॾेई छॾी, जंहिंमें घर जा बिस्तरा, अन्न, जानवर ऐं ॿिया क़ीमती सामान सड़ी विया। ॻोठाणे पाड़े वारनि जे घरनि में पनाह वरिती। हुन जो चवणु हो त हथियारबंदनि शहज़ादो आसिफ, राशिद, रशीद ऐं दादू शेख साल पहिरियां बि असांजे घर ते हमिलो कयो हो। केस तां हथु खणण लाइ धमकियूं ॾेई रहिया हुआ। हुननि मुतालबो कयो आहे त ॾुहारियुनि खे गिरफ़्तार करे पुलिस वाक़े वारी हंधि पहुची तफ़सील मालूम कया। सकरन मां राजकुमार ओड जी रिपोर्ट मुताबिक़ शाह सचल सामी फाउंडेशन तरफ़ां पोरियतनि जे आलमी ॾियारे जे हवाले सां लॉकडाउन सबबि बेरोज़गार थींदड़ पोरियतनि में ईद गिफ्ट विराया विया। हिन मौक़े ते फाउंडेशन जे अॻुवान लाला अरशद कासकिली चयो त लॉकडाउन जे सूरतहाल जो सभ खां वधीक नुक़सानु पोरियत तबिको जो थियो आहे। उन करे शाह सचल सामी 250 मज़दूरनि खे ईद गिफ्ट ॾिना आहिनि, जंहिंमें राशन सां गॾोगॾु कपिड़ा ऐं ॿियो सामान शामिल आहे। उन मौक़े ते प्रेस क्लब जे सदर मोहम्मद सिद्दीक़ पंगियो बि चयो त पोरियत ख़ुदा जो दोस्त आहे। कोरोना कमांड सेंटर जी 8 मई जी रिपोर्ट मुताबिक़ पाकिस्तान अंदरि कोरोना जे कंफर्म मरीज़नि जो अंगु 26,411 थी वियो आहे, जॾहिं त मरंदड़ जो तइदादु 599 आहे ऐं सिहतयाब थींदड़नि जो अंगु 7,503 ताईं पहुची वियो आहे। ॿिए तरफ़ सिंध में 9,691, पंजाब 10,033, बलूचिस्तान 1,725, ख़ैबर पख्तूनख्वा 3,956, गिलगित बल्तिस्तान 394, आज़ाद कश्मीर 78 ऐं इस्लामाबाद में 558 मरीज़ थी विया आहिनि। जॾहिं त ॿिए तरफ़ दुनिया में कन्फर्म कोरोना मरीज़ जो 39,52,562 आहे, जॾहिं त सिहतयाब थींदड़नि जो तइदादु 13,59,728 ऐं हिन मर्ज़ में जान जी बाज़ी हाराईंदड़नि जो तइदादु 2,71,884 थी वियो आहे।